संगवारी हो, जल्दी से लाइव वीडियो में जुड़ो। कैसे हो आप सब? हमर गांव बहुत ज्यादा बारिश होत संगवारी, दिखात हूँ आप मन ला। ये देखो। कल मैं लाइव नहीं आ पा रहे हूँ, कुछ कारण से बिजी रहे हूँ, ओकर कारण से लाइव नहीं आ पा रहे हूँ कल, है ना। तो जल्दी से आप मन ह जुड़ो लाइव वीडियो में। जल्दी जल्दी जुड़ो संगवारी हो। कौन कौन जुड़े संगवारी हो, जल्दी कमेंट करके बताओ। कइसे संगवारी मन, आज का होगे, कोई जुड़तेच नहीं लाइव वीडियो में। जल्दी जल्दी जुड़ो संगवारी हो। तुलेश वर्मा व्लॉग्स, हाय भाई, का करत हस? सब बढ़िया? सुनील सिंह, गुड आफ्टरनून, गुड आफ्टरनून। एक झन बस दिखात हे, एक झन बस जुड़े करके। का करत हो आप मन? सब बढ़िया? मौसम कैसे आप मन साइड के? हाय, हेलो। बारिश होत हमर गांव में बहुत, सुबह ज्यादा होत रहिस, अभी थोड़ा सा कम हुए। ये देखो, आप मन साइड बारिश होत कि नहीं होत हे? Thank you like के रोक लिए, बहुत बहुत धन्यवाद। जल जाने दो। हेलो दी, हाय बहन। डिम्पल, हाय सगा, हेलो। बारिश होत हे का? हाँ, होवत बहन बारिश, बहुत बारिश हो रहा है। हाँ, सुबह ज्यादा होत रहिस हे। तुलेश्वर साहू, राधे राधे, राधे राधे। बहुत पानी गिरत हे। हाँ, बहुत पानी गिरत हे। आप मन साइड भी गिरत हे? हाँ, 2 हफ्ता हो गए, एकदम धूप के नामो निशान नहीं है ना, एकदम बारिश होवत, कंझट लगथे, एकदम बोरिंग। हेलो दी, हाय बहन, का करत हस? बहुत दिन बाद जुड़े लाइव वीडियो में, पारुल यदु। हमर इधर बारिश होथे कल से, दिमाग खराब हो गिस। हाँ, उधर मतलब 2 हफ्ता हो गए बारिश होवत, एकदम कंझट लग गए, बोर लगथे ज्यादा। बस घरे में घुस रहो, कुछ बाहर भी नहीं जा सकत, एकदम कंझट लगथे संगवारी हो बारिश होथे त, है ना। हमर कोती बहुत पानी। अच्छा, 15 दिन हो गए। हाँ, 15 दिन हो गए हमरो साइड, सब साइड लगथे वैसने छेबे, बारिश के मौसम है। कपड़ा। और बताओ संगवारी हो। सोमनाथ, हेलो भाई, गुड मॉर्निंग। संगवारी हो, नवा संगवारी मन जुड़े हो ते मन चैनल ला सब्सक्राइब कर दू जरूर से, और वीडियो लाइक कर दू आप मन ह। तोला गाड़ा गाड़ा जोहार पायल जी। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बजरंग धीवर जी। नवा संगवारी मन जेमन वीडियो लाइक नहीं करे ते मन वीडियो लाइक कर दू संगवारी हो, और सपोर्ट करो, आप मन के सपोर्ट के बहुत जरूरत है ना, तो आप मन सपोर्ट करो जरूर से, चैनल ला सब्सक्राइब कर दू संगवारी हो, व्लॉग मन ला देखू मत। हाय दी, हाय काजल, का करत हस बहन? सब बढ़िया? देखत रहे हैं तो लाइव वीडियो परसों मोर भाई फोन में मैं काम करत रहे हूँ ना, तो ओकरे फोन में देखत रहे हूँ। स्कूल गए थे। अच्छा, गलत कमेंट मत करो वरना बहुत गाली पड़ेगी। हाँ, सही बात है बहन, कुछ भी कमेंट करथे ना मन। जय जय श्री महाकाल जी, जय जय श्री महाकाल जी, हर हर महादेव। पारुल, हाँ बहन बता। जितेंद्र, happy good morning to, good morning नहीं, गुड आफ्टरनून। कैसे हो जी? मस्त हूँ, आप मन कैसे हो? संगवारी हो, नवा संगवारी मन जरूर से चैनल ला सब्सक्राइब कर दू और वीडियो ला सब झन संगवारी मन लाइक कर दू और मोर व्लॉग वीडियो जरूर से देखू आप मन ह। खाना खा लिए बहन? हाँ भाई, खाना हो गए। कल आए नहीं रहे हो लाइव, थोड़ा सा बिजी रहे हो ना। थोड़ा सा बिजी रहे हो ना, ओकर कारण से कल नहीं आ पाए हो। तो कई झन मन के कमेंट आइस लाइव काबर नहीं आए से करके, है ना। तोर होगे भाई खाना पीना? संगवारी हो, नवा संगवारी मन चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दू, सपोर्ट करो आप मन हा, आप मन के सपोर्ट के बहुत जरूरत है, है ना? गलत कमेंट अलाउ नहीं। हाँ भाई, कोई भी एकदम गलत कमेंट कर देथो यार, थोड़ा सोच समझ के करे करो ना। आप मन के घर भी माँ बहन हेबे, त थोड़ा सोच समझ के करे करो कमेंट। भूमिका, हेलो दीदी। हेलो बहन, कहाँ से हस? संगवारी हो, जे मन नवा संगवारी मन जुड़े हो, ते मन कहाँ कहाँ से, तेला कमेंट करके बताओ संगवारी हो। अउ वीडियो में जरूर से बने रहो आप मन हा। हाँ, मैं अभी वेट करत रहे हूँ लाइव कब आही करके। अच्छा, thank you बहन। हाँ बहन, हो गया। अच्छा, का सब्जी खास भाई? भूमिका रायपुर से। अच्छा संगवारी हो, सब झन लाइव वीडियो में बने रहू ना, गायब मत हो, सब झन जुड़े रहो, ठीक है। अउ नवा संगवारी मन भी कहाँ कहाँ से, ते कमेंट करके बताओ। सब ठीक है? हाँ, नवा संगवारी मन कहाँ कहाँ से हो, ते कमेंट करके बताओ संगवारी हो। सब चंपारण से, संजू साहू चंपारण से। कदे संजू हरस? कदे संजू हरस, बता न कमेंट में। नवा संगवारी मन कहाँ कहाँ जुड़े, तेला बताओ संगवारी हो। सूरज के दोस्त, सूरज के दोस्त कदे संजू, मैं नहीं जानो, बता ना अच्छा से, पूरा नाम बता। संजू ही नाम है तोर? खाना होगे जी पायल? हाँ, खाना पीना होगे। सर्दी पकड़ ले बहुत ज्यादा, ठीक होगे अभी सर्दी, 2-3 दिन फिर से सर्दी पकड़ ले मौसम के कारण। हाँ, अच्छा। तो संगवारी हो, जे मन नवा संगवारी जुड़े, ते मन चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर लू, सपोर्ट करो संगवारी हो, है ना। अउ वीडियो लाइक कर दू, सब संगवारी मन हा वीडियो देखत हो, ते मन सब झन लाइक कर दू संगवारी हो वीडियो ला, अउ सपोर्ट बनाए रखो। ते हा कहाँ के हो दीदी? मैं भाई चंपारण से हूँ। गुपचुप वाला आप लोगों का ठेला ब्लॉग में नहीं दिखाए हो। दिखाओ ना, एक ठो ब्लॉग में कल डाले रहे, वो वाला में दिखाओ हमर ठेला ला, देखबे ना ब्लॉग ला। रायगढ़िया, अच्छा, किशोर राठौड़, जय जोहार। राजा बाबू सीजी ब्लॉग, जय जोहार। कैसे हो आप मन हा, सब बढ़िया? जय जोहार। का सब्जी खाए हस? मैं हा बड़ी खाए, रखिया बड़ी वालो। हेलो, हाय, हेलो। रखिया बड़ी हव, पता नहीं हम नहीं, कल जो डाले ना ब्लॉग, ओमे डाले हवो, देखो आप मन ह। सब बढ़िया हन, अउ तुमन? हमन भी बढ़िया हन। मौसम कैसे आप मन साइड के? कल लाइव आहूँ इसे करके सोचत रहे, 1 बजे फ्री हूँ, फिर मैं सोचे भाई अब 12 बजे आता, 12 बजे ही आहूँ लाइव इसे करके, नहीं आहूँ। हो, अच्छा। संजू साहू, मैं आप मन ला जानथो का, बताहू कमेंट में, कहाँ से, मतलब चंपारण से करके बताए हस ना। मैं यहाँ तो याद नहीं आत कदे संजू हरस ते। सुबह से पानी गिरत हे जी। हाँ, हमरो मन साइड गिरत सुबह से ही पानी। दीपक सोनवानी, हाय, हेलो, thank you. Sunil Singh, हव, अच्छा। अउ बताओ संगवारी हो, नवा संगवारी मन, जे मन चैनल ला सब्सक्राइब नहीं करते, मन जरूर से चैनल ला सब्सक्राइब कर लो संगवारी हो, सपोर्ट करे करो आप मन हा। हाय बेबी, रोना करके लिखा है। हाय, हेलो, सब बने? हाँ, ब्लॉग तो मैं डेली डालत हूँ, आप मन देखे करो बस। संगवारी हो, मोर 1208 सब्सक्राइबर है संगवारी हो, मोर 1208 झन हावो, लेकिन आप मन है ना, कोई हा व्यू एकदम कम कम आथे संगवारी हो। वीडियो मन में डालथो ना, त मस्त कम से कम आधा झन ल देखना ही चाहिए, लेकिन आधा आधा आथे संगवारी हो व्यू हा। तो थोड़ा से ज्यादा सपोर्ट करे कोशिश करो आप मन हा, वीडियो देखे करो, सब्सक्राइब करो तो वीडियो भी देखे करो संगवारी हो। आप मन हा, मोर वॉच टाइम एकदम कम ही, हाँ। तो व्यू एकदम कम कम आथे, तान अच्छा नहीं लगे। उतना मेहनत से बनाए रहथन वीडियो ला, अब एकदम कम कम व्यू आथे। संगवारी मन, आप मन देखो नहीं वीडियो ज्यादा। गंगा माता मंदिर लाइव मा दिखाए ह जी एक दिन, ओ चंपारण मा हे का जी? हव, यमुना मंदिर, यमुना मंदिर हरे वहाँ। खेम पटेल, खेम पटेल, हेलो, हाय, जय जोहार। आप कहाँ से हो? मैं चंपारण से हूँ। आप मन कहाँ से हो? आएगा व्यू, मेहनत करते रहिए। हाँ, मेहनत तो करत हों, वीडियो भी अच्छा डालत हों, लेकिन व्यू बहुत कम आथे। आप सबो झन ला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा जोहार, बधाई, शुभकामनाएं हो जी। आप मन ला भी संगवारी, सब झन ला मोरो तरफ से हरेली त्योहार के एडवांस में बहुत सारा बधाई, गाड़ा गाड़ा वाला। मैं हर वीडियो देखता हूँ जी आप मन के जी। Thank you so much, बहुत बहुत धन्यवाद। मैं भी आप मन के ब्लॉग देख रहे हूँ, कमेंट कर रहे हूँ और देखता भी, लेकिन कई ठक मैं करता हूँ, कई ठक मैं नहीं कर पाऊँ। चुन्नी लाल, हाय, हेलो, का करत हस? बस आप मन से बातचीत करे बर लाइव आहों। आप मन का करत हो? संगवारी मन आज ज्यादा झन जुड़तेच नहीं है संगवारी हो लाइव वीडियो में। असन ज्यादा झन जुड़थे लेकिन कमेंट भी नहीं करत हो। आप मन जुड़े बस हो लेकिन कमेंट ही नहीं करत हो। कमेंट करे करो संगवारी हो, कहाँ कहाँ जुड़े हो तेला मैं भी जानों, ताकि आप मन कहाँ से हो तेला। आज नो हरे बजरंग भाई, आज नो हरे, पता है कल हरे, तो वह आज एडवांस में बधाई देवत हे। काली हवे हरेली, हाँ, कल हरे ना हवेली, हरेली, हवेली बोल रहे हैं, हरेली कल हरे। डिम्पल कहाँ चल देस बहन, हवस कि नहीं हस? दुर्गेश राठौड़, कहाँ रथस वो नोनी? मैं हा चंपारण में रथों, आप मन कहाँ रथो? तो तोल कटोरी लीज कर रखे बर रिस रे, मोबाइले कर, अउ जगह नहीं मिलिस हे। सर्दी और करा पकड़ ले आज सुबह कन के। चंपारण रथो। अच्छा, आप मन रायपुर में कौन सा जगह से, मतलब कौन सा जगह में रथो? तो नवा संगवारी मन, जे मन चैनल में नवा हो, ते मन सब्सक्राइब जरूर से कर दो संगवारी हो, सपोर्ट करो, आप मन के सपोर्ट के बहुत जरूरत है हमन ला, है ना? तो सपोर्ट करे करो, चैनल ला सब्सक्राइब जरूर से कर दो। अच्छा, बनाए बर नहीं आवे जी, अलवा जलवा बनात हव। नहीं, बढ़िया बनास, मस्त बनास, लेकिन थोड़ा सा एडिटिंग बस ला थोड़ा से अउ अच्छा से बनाए कोशिश कर, लेकिन अच्छा बनास वीडियो ला। का बोला तो समझ में नहीं आया। इसको नहीं जानते हो? नहीं जानों मैं तो। चंपारण में बारिश हो रहा है कि नहीं? चंपारण में बारिश होवत हे, अभी थोड़ा सा कम होइस हे। डिम्पल जी के तरफ सर्वर डाउन होगा नेट वाला। अच्छा, का पता। सतीश, हाँ, अभी बंद होइस हे बारिश। हव, अभी बंद होइस बारिश हे। संगवारी हो, नवा संगवारी मन जरूर से चैनल ला सब्सक्राइब कर लू और लाइव वीडियो में बने रहो। आप मन भग्गू मत ना, कमेंट करो आप मन ह जल्दी से, कहाँ कहाँ से हो तेला। आपका घर चंपारण में कौन सा जगह है? चंपारण में भाई बस। अति नहीं हो हे हवे बंद पानी, अति नहीं हो हवे बंद पानी। अच्छा, एडिटिंग तैं कामा करथस जी, कौन से ऐप म बनाथस? मैं ह VN से ही करथों एडिटिंग ला। कल हे भाई एडवांस में, हाँ एडवांस में करके एडिटिंग में है ना VN से करथों, अउ थंबनेल ला पिक्सआर्ट से बनाथों, पिक्सआर्ट। ओमे मस्त बनथे थंबनेल। पहले पिक्सल लैब से बनात रहे हों, ओकर बाद ऐसे लगिस कि ओकर से अच्छा पिक्सआर्ट में बनथे से करके, तो वही में बनात हों मैं। हाँ, हाँ, ठीक है। हाँ, संगवारी, कुछ कुछ सब्सक्राइबर मन जेमन डेली डेली आत रहिथे ना मोर लाइव वीडियो, मतलब एकदम अच्छा से पहचान डाले। अब कुछ कुछ सब्सक्राइबर मन ला है ना, मैं तो अभी चंपारण में हूँ। अच्छा, चुन्नीलाल भाई, तोर घर कदे कर हे? सूरज के दोस्त हरस का ते भी हा? चुनू हरे यार, चुन्नी बोलत रहे महू हा। चुनू लाल। पिक्सआर्ट ऐप म जी। अच्छा, नहीं, वीएन से मस्त एडिट होथे। पहली मैं हा, का बोलथे, ओमे बनात रहे हूँ, काइनमास्टर में एडिट करत रहे हूँ, लेकिन वो थोड़ा जमिस नहीं मोला। वो काइनमास्टर अच्छा अइसे करके बोलथे सब झन, लेकिन मोला सबसे सरल वीएन लगथे, तो मैं वीएन से ही एडिट करता हूँ। आज सूरज भाई नहीं दिखत हे। कल दोनों भाई बहनी के नोक झोंक अच्छा लगत रहिस। कल ना, परसों हरे, हाँ। मैं गरियाबंद से। अच्छा, सूरज टीवी देखत हे भी, नहीं आथे, पिक्चर देखत हे। सुनील भाई, आप कहाँ से हो जी? बता दो सुनील भाई, आप मन कहाँ से हो तेला। भाग्य उनका साथ देता है जो कठिन परिस्थितियों का सामना करके भी अपने लक्ष्य के प्रति दृढ़ रहते हैं। हाँ, एकदम सही बोलत हो आप मन हा। तो तोला का होथे, अपन मर्जी में कुछ भी करन, ते अपन काम में ध्यान दे, समझ गेस? तोला उठा के नहीं फेंक दूँ मैं, हाँ, फेंका जाबे सीधा, कहाँ जाबे तेकर पता नहीं। होशियारी मारत हे, ते चुपचाप रह ना टुरा। मैं अब्बड़ झगड़थों संगवारी मोर भाई मन सन, बड़े हरे एकदम, कहाथे तोर मोबाइल ला फेंक दूँ, रात दिन लाइव आथस अइसे कहिके। आप तो सीएलजी आती हो क्या? मैं तो, मोर तो कम 2 साल हो गए, कंप्लीट हो गए ग्रेजुएशन ह, नहीं जात हूँ अभी कॉलेज। सही बात हरे, मैं भी काला बोलत हो आप मन हा। आप कहाँ से हो? मैं चंपारण से हूँ, आप मन कहाँ से हो? नवा संगवारी मन अगर जुड़े हो चैनल में तो सब्सक्राइब जरूर से कर दो संगवारी हो, सपोर्ट करो, आप मन के सपोर्ट के बहुत जरूरत है ना, तो सपोर्ट करो संगवारी हो, सपोर्ट करो है ना, सब्सक्राइब जरूर से कर लो जेन मन नहीं करे मन हा। कहाँ से सीएलजी की हो? फूलचंद से, नयापारा, नयापारा फूलचंद प्राइवेट कॉलेज। झगड़ा कहाँ थो? अच्छा, हाँ, झगड़ा कहाँ था? हाँ, वीएन में मैं भी एडिटिंग करता हूँ जी, बाकी उतना ज़्यादा वीएन के बारे में जानकारी नहीं। हाँ, मोला भी नहीं रिहिसे बे, लेकिन ना बार बार दे अब आदत बन गई ना वही यूज़ करे के, तब जान रहे हो ओकर बारे में अच्छा से। दीदी, आप ला भी सर्दी जुकाम हो? हाँ, एकदम ज़्यादा, नाक एकदम अजीब लगत है सर्दी में। जुकाम नहीं है, सर्दी बस है। रागनी को जानती हो ना? हाँ, रागनी जानत हो ना। ये मक्खी मन ह। रागनी जानत हो, मोर घर के पास में रथे वहाँ। आप मन कैसे जानत हो ओला? हम भी है नवापारा से। अच्छा, नवापारा से आप मन, हाँ। एकदम सर्दी पकड़े, अजीब लगत संगवारी नाक ह। अनुराग, मैं का बोलथो भाई, कहाँ से हो बताओ। नवा संगवारी मन जे मन चैनल में जुड़े हो ते मन जरूर से सब्सक्राइब कर लो संगवारी हो। हाँ, एकदम अजीब लगत संगवारी हो सर्दी। मैं भी नवापारा से हूँ। अच्छा, मैं आपकी, बजरंग भाई बिलासपुर। अच्छा, बिलासपुर से भी। जय जोहार दीदी, सेन फोटोग्राफी। जय जोहार भाई, डॉक्टर कर जाना। हाँ, शाम के जाहूँ भाई। सीएलजी फ्रेंड, अच्छा, महासमुंद से हो जी? मैं भी वीडियो बनात हूँ वीएन में। अच्छा, ठीक है, कमेंट करो आप मन मोर वीडियो में, फिर आप मन ला सब्सक्राइब कर दूँ, मैं भी देख लूँ आप मन के वीडियो ला, शॉर्ट वीडियो। दीवान जी, बजरंग धीवर, हाँ ठीक भाई, मैं बलौदा बाजार से हूँ भाई। अच्छा। मोर मैं गुंडागर्दी बनात हूँ। अच्छा, कितना सब्सक्राइबर है भाई? वॉच टाइम कितना है तोर? हाय विक्की केवट, हाय भाई। कहाँ से हो दीदी आप मन? रायपुर जिला से भाई। मेडिसिन लीजिए आपके हेल्थ हेतु। हाँ, लूहूँ ना। Thank you. Happy sister day the. Happy sister day भाई। वीडियो। हाँ। राधे राधे बहन, राधे राधे दी, सब बढ़िया। का करत हो रूपा दी? आप मन लाइव कितना टाइम आहू? 445 सब्सक्राइबर, अच्छा, बहुत जल्दी 1K हो जाई भाई, वीडियो बनाते रहते भैया। अउ सब बढ़िया? हाँ दी, बहन बोलत रहे। हाँ दी, सब बढ़िया। आप मन कइसे हो? बढ़िया हो सब झन? मौसम कइसे आप मन साइड, बारिश वारिश होत कि नहीं होत हे? संगवारी हो, वीडियो देखथो लेकिन लाइक नहीं करो, तो आप मन लाइक कर दू वीडियो ला, अउ चैनल में नवा संगवारी जुड़े हो ते मन चैनल जरूर से सब्सक्राइब कर दू। अभी लाइव आहूँ। अच्छा, तारा निषाद, हाय हेलो, जय जोहार रूपा जी। सब एक दूसरा, छोटे छोटे यूट्यूबर मन एक दूसरा ला सपोर्ट करथन ना संगवारी हो, सब्सक्राइब, ओकर लाइव में ओकर पहचान के जुड़थे, ओकर लाइव में ओकर पहचान के जुड़थे, है ना? तो इसने बस एक दूसरा छोटे छोटे सब्सक्राइबर, मतलब यूट्यूबर ला, सब्सक्राइबर बोलत, छोटे छोटे यूट्यूबर मन ला ना, छोटे छोटे यूट्यूबर मन एक दूसरा ला बस सपोर्ट करते रहो, हमन भी एक दिन जरूर से आगे बढ़ जाबो, है ना? तो एक दूसरा ला सपोर्ट करे करो संगवारी हो। डबल लाइव वाले अभी तक नहीं की हो बहन। हाँ भाई, भूल जात हूँ, कैसे करना है, मोला समझ में नहीं आते। करना ना, हाँ पक्का, कल पक्का करूँ, ठीक है, कल पक्का करूँ। बस ओ, जब लाइव आए तब याद नहीं आए, लाइव आए टाइम एको कन याद नहीं आए, बाद में जब आप मन के कमेंट आथे ना तब याद आथे। कल याद से करूँ, ठीक है। लेकिन कैसे करना भाई, ते कमेंट करके बता ना कैसे। अभी टुगेदर में जाके वाला ऑप्शन ला चालू करबे तब होथे का? हाय रूपा, वाह बहन, सही बात है। हाँ, सही बात है दी। कल मोर वीडियो आही। हाँ, व्लॉग वीडियो बनाहस का? कल तो हरेली हरे, हरेली के सब झन व्लॉग बनाहू, ठीक है संगवारी हो। जे मन हा वीडियो बनाथे, ओमन ला कहाथों सब झन हरेली के व्लॉग बनाहू। का वीडियो तुलेश कहाथे संगवारी हो, तुलेश भाई भी सब झन सपोर्ट करो, रूपा दीदी भी सपोर्ट करो, सब झन एक दूसरा ला सपोर्ट करे करो संगवारी। छोटे छोटे यूट्यूबर मन है ना, अच्छा लगथे जब इसने एक दूसरा के वीडियो देखथन ना। मैं देखथों सब छोटे छोटे यूट्यूबर मन के वीडियो देखथों, लेकिन कमेंट ज्यादा कर नहीं पाओ है ना, लेकिन वीडियो देखथों भाई। जय जोहार सबो संगवारी मन ला कहाथे। हाँ बहन, हाँ, सब झन बनाहू संगवारी हो, जतका झन हो ततका झन का हरेली के मस्त वीडियो। मैं भी बनाहूँ इसे करके सोचत हूँ, पिछले साल बनाहूँ करके सोचे रहे, इतना ज्यादा बिजी हो गए रहे हूँ कि बना नहीं पा रहे हूँ। तो संगवारी सपोर्ट करो, सब्सक्राइब करो चैनल ला, एक दूसरा के छोटे यूट्यूबर मन हा, अउ एक दूसरा सपोर्ट करो, आगे बढ़ो, है ना। अउ मोला भी सब्सक्राइब करो संगवारी हो, सब झन ना सपोर्ट करो, चैनल ला सब्सक्राइब कर दो अउ वीडियो ला आप मन सब झन हा लाइक कर दो संगवारी हो। अउ सब्सक्राइब बस करथो तब वीडियो देखे भी करो संगवारी हो, काबर कि व्यू एकदम कम कम आथे ना, तो आप मन वीडियो देखे करो। कौन सा वीडियो आही तुलेश भाई तोर कहाथे? एडवांस में हरेली तिहार के बहुत बहुत बधाई दी कहाथे। तहुर भाई बहुत बहुत बधाई, सब संगवारी मन ला हरेली तिहार के एडवांस में बहुत बहुत बधाई। कल हरेली तिहार के, हाँ, मैं तो सब ला सपोर्ट करता हूँ जी, मैं भी सब झन ला सपोर्ट करता हूँ, सब जितना छोटे छोटे यूट्यूबर सब ला सपोर्ट करता हूँ संगवारी हो। जेकर कमेंट आथे ना मोर करा, या फिर मोर में, कई बार बताऊँ आप मन ला, छोटे छोटे यूट्यूबर मन के पूरा आथे मोर में इसे करके, तो सब झन ला सपोर्ट करता हूँ। मैं तो सब ला सपोर्ट करता हूँ। अच्छा, ओनली घर के, हाँ, मोर बहन मन साथ, हाँ। अउ बताओ संगवारी हो, बनाहूँ। अच्छा, हाँ, ठीक है तुलेश। सुनील सिंह भाई, तुलेश भाई भी सपोर्ट करबे, ठीक है? अगर चैनल ला सब्सक्राइब कर देबे, बहुत अच्छा वीडियो बनाथे भाई है। हाँ भैया, संगवारी सपोर्ट करे करो, बहुत अच्छा लगथे जब एक दूसरा के इसने लाइव वीडियो में पहचान के आथे, तब मस्त लगथे। कल सब देखहूँ। का बोलत हस भाई? अच्छा, कल सब झन देखहू इसे करके बोलत हस। इंस्टाग्राम आईडी नाम का हरे दी? मोर हरे पायल साहू 2059। मैं संगवारी डिस्क्रिप्शन में दूँ इसे करके सोचथों नाम ला वीडियो के, इंस्टा आईडी ला, तहन भुला जाथों। जल्दी जल्दी में एकदम वीडियो डाले बर हो जाथे ना, आज भी लेट से डाले हूँ वीडियो ला। ओकर कारण से सुबह कन टाइम नहीं मिले संगवारी, बहुत ज्यादा बिजी हो जाथे, फिर भी ना टाइम निकाल के वीडियो डालथों मैं। हाँ, कल, thank you बहन, welcome भाई। तोर बात मस्त लगत हे सीजी में। अच्छा, thank you so much, बहुत बहुत धन्यवाद। सीजी लैंग्वेज तो अच्छा लगथे संगवारी हो, है ना? सीजी भाषा एकदम अच्छा लगथे, सबसे बेस्ट छत्तीसगढ़िया, सबले बढ़िया इसे कहिके बोलथे नहीं। बाय बाय बहन, बाय बाय दी। सफलता का मुख्य आधार सकारात्मक सोच और निरंतर प्रयास है। हाँ, वो सही बात है, बस मेहनत करते रहो, फिर सफलता का मुख्य, हाँ। अउ बताओ संगवारी हो, पॉजिटिव सोचे करो, मैं भी पॉजिटिव ही सोचथों, लेकिन मोर भाई मन के कारण कई घाव निगेटिव सोचे ल पड़ जाथे। मजाक करथों संगवारी हो यहाँ। निरंतर प्रयास, हाँ, प्रयास तो निरंतर हे संगवारी हो, बस डेली ब्लॉग डालत हव, आप मन के बस सपोर्ट रहा, वॉच टाइम भी कंप्लीट हो जाही फिर। लेकिन मोर वॉच टाइम एकदम कम है संगवारी हो, 1000 बस हे मोर, अउ मोला कंप्लीट करना है 4000 घंटा, अउ मोर सिर्फ 1000 बस होय संगवारी, 1000 अउ कुछ हेवे मोर वॉच टाइम हे, काबर कि मैं हा ज़्यादा ब्लॉग डालत नहीं रहे हूँ अउ मोला जल्दी से वॉच टाइम कंप्लीट करना है, ओखर कारण से मैं हा डाले कोशिश करथों वीडियो डेली डेली। कल तो वीडियो थोड़ा बस बने से 3 मिनट के, तेला डाल दे मैं हा वीडियो, ऐसे मैं डलाए नहीं से करके जतका बन पाथे उतना वीडियो मैं डालथों, है ना। गजब, thank you. Ranjit Singh, hi hello, कहाँ से हो आप मन हा? आप मन से बात करके बहुत अच्छा लगथे संगवारी हो, एकदम सुकून मिलथे आप मन से जब बात होथे त। आप मन के कमेंट आथे ना प्यारा प्यारा, तो बहुत अच्छा लगथे। हेलो उमेश निषाद, हाय। राम भरोसे शायद दी फैमिली मेंबर्स बताना दी। अच्छा, हाँ संगवारी, बहुत मोर कर कमेंट आथे, कतना भाई बहिनी हो, ऐसे करके बहुत ज़्यादा कमेंट आथे, है ना, मोर फैमिली मेंबर मन के। ऐसे तो मिलवा नहीं सकों संगवारी हो सब झन से, काबर कि थोड़ा सा कंफर्टेबल होके मैं वीडियो बना नहीं सकों। घर में मोर भाई मन कर बस बनाथों, मोर फैमिली मेंबर, मोर घर में कतना झन हे बतात हों मैं आप मन ला। पायल जी, ब्लॉगर मन ला हम सपोर्ट करबो तो हम सब्सक्राइबर मन ला कौन सपोर्ट करही जी? हमन करबो ना भाई आप मन ला सपोर्ट बिल्कुल। अउ ये कितना आथे वो व्यू, कतना व्यू तो मोर बहुत कम है, एकदम कम है संगवारी हो मोर व्यू हा, एकदम ज़्यादा व्यू आज नहीं। ले देख 300 व्यू आत अभी ब्लॉग मन में, 300 भी नहीं आते, 200 एक कुछ कम, 200 या फिर 200 आ जाथे एक दिन में व्यू मन हा ब्लॉग वीडियो में भी। तो आप मन देखे करो संगवारी हो। छत्तीसगढ़ से पेंड्रा से। अच्छा, कम से कम 7 मिनट की वीडियो डालना बहन। हाँ भाई, बनेच नहीं पाए, थोड़ा बिजी होता ना, तन बना नहीं पाऊँ मैं वीडियो, ओकर कारण से ना। अब कोशिश करूँ कि ज़्यादा लंबा वीडियो बना सकूँ इसे। तो आप कहाँ से? मैं रायपुर जिला से भाई, आप मन कहाँ से हो? मोर फैमिली मेंबर में संगवारी हो, मैं हाँ होम टूर वीडियो दिखा रहे हो ना, मैं बता रहे हूँ, हमन एक ठो मतलब जॉइंट फैमिली में रहता, लेकिन अलग हो गए, लेकिन एक ही ठो हमन के आंगन है ना। तो मोर बड़े पापा मन हा, मोर चाचा मन हा, अउ हमन हा, मोर पापा मंझला, मतलब मोर पापा मन हा, ऐसे तो बहुत लंबा चौड़ा संगवारी हो, ब्लॉग में बताऊँ एक आध बार आप मन, ठीक। आप कहाँ से हो? रायपुर जिला भाई। का बोलत हस शॉर्ट वीडियो दीवान, का बोलत हस समझ में नहीं आता। नहीं करो जी, काला नहीं करो जी आप मन हा बजरंग धीवर जी। रायपुर के कहाँ? मेरा रायपुर जिला में रहथों भाई, गांव तो चंपारण हरे मोर। नहीं करो जी मतलब। तो संगवारी हो, हमार फैमिली में फिलहाल हमारे ये वाला घर में जो में रथन, तेमे बड़े पापा चाचा, बड़े पापा मन रथे अउ चाचा मन रथे, उहाँ मन रथन, उहाँ घर में टोटल कबे ना संगवारी, ये वाला घर में हमर आठ झन हेवे। अउ आठ झन हेवे मोर भाई मन हा, अउ फिलहाल अभी एके झन लड़की में हाबो। मतलब हमार फैमिली में मोर पापा मन के सबो भाई मिला के ना सिर्फ 10 झन हमन के भाई हेवे, अउ दो झन, सिर्फ दो झन बस हवन हमन बहन, जेमे के हमर दो झन भाई मन ह बड़े पापा के सबसे बड़े, बड़े पापा रायपुर में जेकर घर ह, है ना, बड़े पापा के घर रायपुर में भी सबसे बड़े पापा वहाँ डॉक्टर जी हेवे, तो वहीं हेवे ओकर घर, है ना। तो वहाँ मोर दो झन भाई हेवे, भैया हेवे, ओ मन रथे रायपुर में, अउ ना यहाँ आठ झन मोर भाई मन रथे। जी हाँ, जेमे ना आठ भाई ना, तेमे के एक झन बस मोर से बड़े हेवे, मतलब हमर भाई मन में तीन झन भाई मन बड़े हे, है ना, मोर से, तन बाकी सब्बो भाई मन ह मोर से छोटे छोटे, सात झन हे ते मन ह। अउ हमन सिर्फ दोए झन हवन बहन, मोर बड़ी माँ के एक झन लड़की हे, ओकर शादी हो गे, ओकर बेबी भी आ गे, जेकर ब्लॉग में डालते रथों, कुहुक, है ना। तो फिलहाल घर में अभी सिर्फ मैं एक ही झन लड़की हवों, अउ आठ झन मोर भाई मन हेवे, तेकर बीच में मैं एक झन लड़की अकेला। नहीं करो जी। अउ बताओ संगवारी हो, समझ में आइस कि नहीं, आप मन ला कमेंट करके बताओ, है ना। तो यहाँ जे घर में अभी हमन हवन ना, तिहाँ सात झन मोर भाई, मतलब आठ झन मोर भाई मन रथे, अउ मैं अकेला एक झन लड़की। मतलब हमर घर में संगवारी हो, टोटल हमन कतका झन हन? 5, 10, 15, 16 झन हावन, तेमे सिर्फ एक झन बस हूँ लड़की, बाकी सब लड़का, जेंट्स अउ लेडीज अउ मोर डोकरी दाई। तहन एक झन बस हूँ संगवारी मैं लड़की में। ब्लॉगर मन के बात ला सुनथव बस। ब्लॉगर मन के बात ला सुनथव बस, मतलब का बोलना चाहत हो आप मन हा? नहीं आया, काला नहीं आया करके बोलत हस भाई तुलेश वर्मा, आप कहाँ तक पढ़ाई करे हस दी? मैं हा करे हूँ, ग्रेजुएशन कंप्लीट हो चुकी है मोर। आपके अपने फैमिली, अच्छा, नहीं आइस करके बोलत हस, समझ में नहीं आइसे। अपन फैमिली बस ला, मोर में संगवारी मैं अकेला हरो बड़े, अउ मोर दो झन भाई हेबे, मोर सगे भाई में दो झन हेबे, मोर से छोटे छोटे। सूरज अइसे करके जेला व्लॉग में दिखात हों तेहा, अउ एक झन मुकेश हेबे। है ना, मैं सबसे बड़े हूँ, सबसे छोटे मैं ही दिखत हूँ, तीन झन हन हमन हा। अउ बताओ संगवारी हो, संगवारी मन सब झन भग गे ना, 41 झन बसे अभी। संगवारी हो, वीडियो लाइक कर दू, नवा संगवारी मन चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दू, वीडियो में बने रहो, भागू मत आप मन ह। का साग खाए हस वो? मैं हा बड़ी खाए हों संगवारी हो, बड़ी रखिया बड़ी। नवा संगवारी मन चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर लू, सपोर्ट करो संगवारी हो, हमन ला छोटे यूट्यूबर मन ला आप मन के सपोर्ट के बहुत जरूरत है संगवारी। पता है बड़े यूट्यूबर मन ला हर कोई सपोर्ट करथे ना, हमन मन जैसे बहुत कम सपोर्ट करथे, तो आप मन सपोर्ट करे करो ना, हमन भी बहुत ज़्यादा मेहनत करथन, तो सब झन सपोर्ट करे करो, चैनल ला सब्सक्राइब कर लो संगवारी हो, जे मन नहीं करे ते मन हा। खाना होगे दी? हाँ भाई, होगे खाना, खा ले मैं हा, खाना ना खाए ओकर बाद लाइव आहूँ। आप मन के होगे खाना पीना? अउ बताओ आप मन हा, हरेली के तैयारी होगे त फिर तैयारी कौन कौन गेड़ी मस्त होथे तेला बताओ हे, अउ कौन कौन ला नहीं आय तहू ल बताओ। हमन मुरई बरी खाए हन, सही वो, अच्छा, सही तो। मुकेश लाइव में नहीं आता है। हाँ, वो थोड़ा हरामी है संगवारी हो। वो आय ल नहीं धरे लाइव वीडियो में, वो व्लॉग में घलो आय ल नहीं धरे, वो भड़कथों ना तब आथे थोड़ा बहुत। तोर साथ हो नहीं आय ना, चिल्लाथों ना तब जाके मोर साथ, व्लॉग में एक आध बार आथे तो हम व्लॉग में भी नहीं आए। आज तो सूरज भी टीवी देखत था नहीं इसे। अउ बताओ, कौन कौन जुड़े संगवारी हो, नवा संगवारी मन कहाँ कहाँ से जुड़े हो, कमेंट करके बताओ। संगवारी हो, 49 है, 49 झन देखत हो, लेकिन वहाँ 55 होगे संगवारी, लेकिन कोई कमेंट नहीं करो आप मन, कमेंट करो तभे जानहूँ संगवारी हो आप मन कहाँ से हो, कौन कौन मोर वीडियो देखत हो तेला, तो कमेंट करे करो आप मन ह, तब तो पता चलथे संगवारी हो। जल्दी जल्दी कमेंट करो। शादी के का ख्याल हे दी? शादी के ख्याल, शादी के ख्याल, शादी के बारे में अभी कुछ नहीं बोल सकों संगवारी हो। अब नहीं पता, माँ मन जानही, मोर तो अभी फिलहाल शादी वादी करे के अभी कोई ये नहीं है, है ना। अभी फिलहाल होही, जब होही तब होही संगवारी हो, आप मन ला व्लॉग के जरिए पता चल ही जाही, है ना, जब मोर शादी वादी होही तब। अउ संगवारी मन ला जब होही त आप मन ला बुलाहूँ जरूर भाई, शादी होही तेकर पहले कार्ड आप मन ला दूहूँ, आप मन सब झन आहू तब कहाथों भाई, तोला सबके सपोर्ट चाहिए तो रोज लाइव में आना पड़ही जी पायल। हव, आहूँ ना, मैं डेली आथों, लेकिन एक आध दिन बिजी रहथों त फिर नहीं आ पाऊँ। आहूँ संगवारी हो, कोशिश करथों डेली आए के, लेकिन होथे ना, लड़की मन भी घर में रहथन त सोचथे कई झन मन हा कि घरेच में रहथे, का काम करही से करके, लेकिन घर में भी बहुत सारा काम रहथे, घर में भी हमन बिजी रहथन, ओकर कारण से कई बार घर के काम में उलझ जथन, या तो फिर कुछ कारण से, या तो कोई फिर मेहमान आ गे घर में, या तो फिर कुछ कारण से नहीं आ पाऊँ लाइव, ओकरे कारण। कमेंट नहीं करे बहन कोई भी। हव भाई, सही में जुड़थे, लेकिन संगवारी मन कमेंट नहीं करो। कमेंट करथे ना, त रिप्लाई करबे। इसे लाइव वीडियो में का बोलों अकेला, त इसे समझ में नहीं आए, है ना? त कमेंट करही तभे तो जानबे कि हाँ, ये संगवारी मन देखत हे वीडियो ला इसे करके। ते कहाँ हस भाई, घर में हस कि दुकान में हस? अनिल कश्यप, कैसे हो? हाँ, बताओ। हेलो, हाय। मोला बुलाबे बहन तोर शादी में। हाँ भाई, बिल्कुल बुलाहूँ, तोला बोले जरूरत नहीं है, बुलाहूँ, है ना? जब होही तब सब संगवारी मन ला बुलाहूँ। आप मन कोन गांव से हो? दुर्गेश मानिकपुरी। हमन हन चंपारण से संगवारी हो। रायपुर जिला इसे करके बोलथे, तो संगवारी मन कहाँ से हस, कोन गांव से, इसे करके। मोर शादी में आबे बहन। हाँ भाई, आहूँ। का भरे, त तोर शादी करत हस का? दुकान में हो। कब करत हस भाई शादी ते ह, तुलेश वर्मा? बता ना। आप मन कहाँ से हो? दुर्गेश मानिकपुरी भाई, कहाँ से हो आप मन ह? हाय मेरी प्यारी दीदी, कैसे हो जी? अमोल व्लॉग्स भाई, हाय, हेलो, का करत हस? सब बढ़िया? तारिणी साहू, हाय दी, बारिश हो रही है क्या? हाँ बहन, बारिश तो होवत अभी। आप कैसे हो यार प्यारी दीदी? मस्त हूँ मोर प्यारा भाई, ते कैसे हस बता? इस साल, सच में इस साल करत हस? लड़की उड़की मिल गे का? हम महाराष्ट्र से, हाँ, महाराष्ट्र से। बहुत खुशी होइस हे। गुपचुप खवाबे तहन सबो झन ला। हव, रुक्मणी साहू। अउ बताओ संगवारी हो, ई साल 2024 में ना, लास्ट लास्ट में कि कैसे, बता ना कुछ। संगवारी हो, मोर इंस्टा में भी आप मन मोला फॉलो कर लू, पायल साहू 2059 ऐसे करके हरे, डिस्क्रिप्शन में दे दे हूँ मैं हा, अबाउट सेक्शन में जाके देखू ना आप मन मोर चैनल के, तो वहाँ से लिंक ला दे हूँ मैं हा इंस्टाग्राम से, तो वहाँ से मोला आप मन फॉलो कर लू संगवारी हो। मैं वीडियो भी डालते नहीं, बहुत दिन हो गए, इंस्टा में ज़्यादा ध्यान नहीं तो संगवारी हो, ओमा भी ध्यान दे लगी मोला, वीडियो ही डालत हूँ। मैं चंपारण से हरों, रुक्मणी साहू। अच्छा, कदे रुक्मणी हरस दादा? मैं बलौदा बाजार जिले के रमदैया गांव से। हाँ, अच्छा, बलौदा बाजार से। नहीं मिला है बहन। अच्छा, त कब जाथस भाई ढूंढे बर? 2025 में। अच्छा, फिर लबारी कमेंट लाइक कर कर के मोर मोबाइल हा पिचक गे। लेकिन मोर नाम दूसरा हे। का नाम बता ना? मैं अच्छा, 2025 में हो जाही। ले ना भाई, आबो बुलाबे त पक्का। माँ के नाम ले रुक्मणी। अच्छा, तोर का नाम हे बता ना? जानथों का मैं तोला अच्छा से? घर में बोलत हे बहन। अच्छा, के साल चलत भाई तोला? करेला। हाँ, कॉन्ग्रेचुलेशन फॉर 1K subscriber दीदी। Thank you so much, बहुत बहुत धन्यवाद बहन। प्रीति, अच्छा, कौन सा घर कदे कर हे तोर? नहीं जानों मैं तो। उमरा यादव कुकिंग, हाय पायल, हेलो दी, का करत हो आप मन हा? सब बढ़िया? नवा संगवारी मन चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर लो संगवारी, सपोर्ट करो, मया दुलार दिखाओ, है ना। अउ वीडियो लाइक कर दो आप मन हा, व्लॉग मन ला देखे करो आप मन हा। तो जे मन सब्सक्राइब नहीं करे ते मन सब्सक्राइब कर लो संगवारी हो। पुष्पक के बड़े पापा की बेटी, अच्छा, हाँ, जान रहे, जान रहे, हाँ, जान रहे दी आप मन ला। आप मन भी मोर व्लॉग देखते हुए बहुत खुशी होइस हे। गीतेश, हेलो, हाय। मुंगरा यादव, सब बढ़िया। पायल, हव दी, आप मन कइसे? सब बढ़िया। मोंगरा यादव कुकिंग संगवारी हो दी ला सब झन सब्सक्राइब कर लो, वीडियो बनाथे, बढ़िया कुकिंग वीडियो बनाथे, है ना। रुक्मणी साहू, हाँ, हव जानथो दी आप मन ला अच्छा से। मोर बहन के सहेली बोलत हस ना, प्रीति भैतानी के, जान रहे मैं, हाँ। मैं जानता भाई, रायपुर करही बाजार वही मेर हे ना भाई। हाँ, हाँ। और कितना टाइम लाइव आबे दी? मैं तो भाई 12 बजे आथों लाइव, कल नहीं आ रहे हूँ, दोपहर के 12 बजे ही आथों लाइव। नवा संगवारी मन ला पता नहीं होही है ना, तो बता देथों मैं हा कि दोपहर के 12 बजे आथों लाइव मैं हा। डेली आप मन जुड़ो संगवारी हो, कई दिन तो काम रहथे ना, ओकर कारण से मैं लाइव नहीं आ पाऊँ। कितना, हेलो रोशन कौशिक, हाय। हेलो टेटकी, का करत हस टेटकी? सब बढ़िया? कइसे फोन नहीं लगात हस, भूल गए हस एकदम। देवशरण साहू, टेटकी साहू, फोन तो लगाना नहीं है, मैसेज वैसेज भी नहीं करना है। हेलो बोलो मेरे को, रोशन कौशिक, हेलो बोले हैं भाई आप मन ला। भैतारनी कोन गांव में गे हे ससुराल? ओहा हथबंद गे रिहिस दी। फिलहाल अभी अपन मायके में रहथे ओहा। हेलो कृष्णा बोलो। हरे कृष्णा, हरे कृष्णा, सोनू बॉय, राधे राधे, बजरंग, हाँ, महू जान डरेंव जी, रुक्मणी, बजरंग धीवर, आप मन कइसे जान रहे रुक्मणी बहन ला? रुक्मणी बहन कथे आय, प्रीति दी ला, ओकर माँ के नाम हे, महू कंफ्यूज हो जाथों। हाय। हम पैसा सब करबो हव। रुक्मणी साहू, हाँ। रोशन कौशिक, कहाँ के हो आप सिस्टर? मैं चंपारण से हूँ, आप मन कहाँ से हो? कइसे टेटकी, का टेटकी बता ना। हाँ। काकर नाम के? नहीं जानत रहो, मैं कराए नहीं है, आही तो मैं सबके रिप्लाई करथों रे भाई, मैं नहीं जानो। रौनक राजपूत अभी नहीं आहे। ए, देखे से कुत्ता टाइप आवाज मत करे कर, समझ गए ना? देख संगवारी, मोर भाई छ मोला घमंडी बोल दे, सतना कमीना है। जेकर मन के मैसेज हाइड हो जा रहे थे ना, ओकर मन के रिप्लाई है। अब दिखे नहीं त मैं कहाँ से रिप्लाई करहूँ? बाकी पूरा खोज खोज के, ढूंढ ढूंढ के मोर सब्सक्राइबर मन के कमेंट के मैं रिप्लाई करथों भाई। ऐसे काम नहीं करो मैं हा कि काकरो कमेंट देखे त एकदम इग्नोर करे वाला। काबर इग्नोर करूँ भाई? मोरे चैनल में जब आदमी मन कमेंट करत हे, मोर सब्सक्राइबर मन हा, त मैं काबर कोई ला इसने इग्नोर करहूँ? मोला खुद अच्छा फील होथे जब कोई इसने अच्छा अच्छा कमेंट करथे त। कहाँ के हो आप सिस्टर? चंपारण से भाई। घूमे बर नहीं जात हस? मैं कहीं नहीं जात हूँ, घरे में हावो। पानी बरसात होवत भी कहाँ घूमे ल जाबे, तइसे लगथे। एकदम घर में एक जगह बैठे रहबे त ही ठीक लगथे, एकदम किचिर काचर, एकदम कंझट लगथे। पानी वानी भरे ल जाथो बाहर में, घर के नल तो चलबे नहीं करे, अचानक ही चल जाथे। हमें एकदम दिमाग खराब हो जाथे। सुन ना दी, इंस्टाग्राम में हाय बोले दी, रिप्लाई करबे। फैमिली लवर 750 में हव। कहाँ के हो जी आप सिस्टर? चंपारण से हो भाई। कौनकेरा, अच्छा, कौनकेरा म ना मोर एक झन सहेली रथे, धारनी नाम हे ओकर, जानथस का? बताबे, मोर कॉलेज के हरे ओहा। कौनकेरा आबे नोनी, हाँ, मोर सहेली रथे ना कौनकेरा में, यही करके बोलत हस ना, राजिम नयापारा करके। इंसान की वाणी एक कीमती आभूषण है, इसके गलत इस्तेमाल से इंसान की चमक फीकी पड़। हाँ, सही बात है भाई। ते भुला गे, नहीं भुलाहूँ वो नोनी, करथों। अच्छा, त मोर कर तो नहीं आया तो मैसेज ह। कौन केरा आबे? हव, आहूँ ना। ते खुद भूल गे हस यार। नहीं भूले हूँ वो नोनी। सही बोलेस, चिरकाचर लगथे। हाँ, एकदम कंझर लगथे सही में, पानी बरसात में। कब धूप होय तइसे लगथे हमर यहाँ, दिमाग खराब हो जाथे। कांकेर जिला जी, अच्छा, कांकेर जिला। बाय बाय भाई, कांकेर जिला जी। अच्छा, कहाँ से हो आप? मैं चंपारण से, आप मन कहाँ से हो? संगवारी, मैं सबके कमेंट के जवाब देथों, लेकिन कई बार अगर आप मन ला जवाब नहीं मिल पाए ना रिप्लाई के, त मैं कभी कोई ला इग्नोर नहीं करूँ ना। कई झन वैसने समझथे कि इग्नोर करत हे ऐसे करके, त मोर आदत नहीं है कोई ला इग्नोर करे के। भाई, मोरे जब वीडियो में आप मन कमेंट करत हो, त मैं काबर रिप्लाई नहीं करूँ, मोला खुद अच्छा लगथे। लेकिन कई झन मन ह रिप्लाई नहीं कर पाबे ना, कई बार हाइड हो जाथे कमेंट ह, जब ऐसे लेट से देखबे ना कमेंट ला, त हाइड हो जा रथे कमेंट ह, ओकर कारण से ना वो छिप जाथे, दिखे नहीं कमेंट ह, ओकर कारण से मैं कमेंट के रिप्लाई एक आध झन के कभी कभार नहीं कर पाऊँ, लेट से करथों, 1 महीना 2 महीना बाद जब वीडियो में जाके देखथों ना, वो दूसरा मन के कमेंट आ रथे उस वीडियो में, तो शो करथे सामने में कि ऐसे ऐसे कमेंट आए ऐसे करके, तो रिप्लाई नहीं होय, तो वहाँ से जाके मैं रिप्लाई करथों। तो मोर भाई अच्छा बतात हे एक झना कि रौनक राजपूत ऐसे करके मोर दोस्त तोला कमेंट करत रहिसे, बार बार कमेंट करे हे, ते देखे नहीं हस, रिप्लाई नहीं करे हस, ऐसे करके मोरे भाई मुहिल घमंडी कहा संगवारी, बताओ। ऐसे हे भाई, काबर रिप्लाई नहीं करूँ मैं काबर कमेंट के, जब मोरे वीडियो में कमेंट करत ह। अब क्या करते हो सिस्टर? अब फिलहाल तो कुछ नहीं करत हूँ भाई, घर ही में रहत हूँ, कुछ नहीं करत हूँ फिलहाल। कहाँ नारायण साहू, कहाँ से हो आप? चंपारण से हो, मोर पापा के भी नाम है संगवारी हो। अउ बताओ आप मन कहाँ से, आप मन कहाँ से संगवारी? मोला पूछो, लेकिन आप मन बताओ नहीं, आप मन कहाँ कहाँ से हो? इतना मोर मोबाइल पटकाथे ना, का बताओ। अउ बताओ संगवारी हो, जो भी कमेंट करना जल्दी जल्दी से कमेंट करो, फिर मैं लाइव वीडियो बंद करूँ, है ना? तो जेला जो भी पूछना है कमेंट करके। पानी कितना गिर रहा है वहाँ? पानी बहुत गिरा था सुबह, अभी कम हो गए है। हरेली तारनी साहू, हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई एडवांस में। हाँ संगवारी, सब झन ला मोरो तरफ से हरेली त्योहार के गाड़ा गाड़ा बधाई एडवांस में। जो अपने कदमों की काबिलियत पर विश्वास रखते हैं, वो ही अक्सर मंजिल पर पहुंचते हैं। हाँ, सही बात है। धमतरी से। अच्छा, गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून टीके वर्मा व्लॉग्स भाई, गुड आफ्टरनून। का करत हे, सब बढ़िया? देखे हँव वीडियो भेजे रेहेस तेला इंस्टा में, मस्त बना हस, बहुत खूबसूरत दिखत हस नोनी, बहुत बहुत धन्यवाद। दुलेश्वर साहू, बहुत बहुत धन्यवाद। रोशन कौशिक, कोई गाना सुना, गाओ ना। गाना गाओ संगवारी हो। सोनू साहू, हाय हेलो, कहाँ से हो आप मन? हाँ, नवा संगवारी मन कहाँ से हो, तेला कमेंट करके बताओ संगवारी हो, जल्दी से, मोला जानना है। सोया था अभी उठा। अच्छा, मोर नेट सिरा गे संगवारी हो, 50%। कांकेर से हूँ। अच्छा, तो बचपन में भी सुंदर दिखथस। बचपन में भी सुंदर दिखथस, मतलब ते कहाँ देखेस बचपन से मोला? अच्छा, दूसरा का नाम ला पढ़त रहे दी, कमेंट ला दूसरा जगह। बचपन में भी सुंदर दिखस। अच्छा, thank you दी, बहुत बहुत धन्यवाद। बचपन में देखे भाई मोला, मैं दूसरा के नाम ला पढ़त रहूँ, कमेंट ला ऐसे दूसरा साइड पढ़त रहूँ, ओकर कारण से दूसरा कमेंट करिस करके कहाँ देखेस ऐसे कहिके बोल डले ना। बहुत बहुत धन्यवाद। लेकिन सच्ची बता दा, आप मन बहुत ज्यादा सुंदर दिखथो भाई, बचपन से देखे हूँ आप मन ला, अउ अभी भी दिखथस। Thank you so much. Navagaon Kurud, साजा डिस्ट्रिक्ट, बेमेतरा, छत्तीसगढ़। अच्छा, ते का करत हस दी अभी प्रीति दी? पढ़ाई तो नहीं करत हस ना अभी? लाइव वीडियो में कुछ मिलता है? लाइव वीडियो में कुछ मिलता है? ते ज्यादा लाइव नहीं आस का? ते बड़े यूट्यूबर हस भैया, ते मोर से भी ज्यादा तोर सब्सक्राइबर है, तो तोला अच्छा से पता होना चाहिए लाइव वीडियो में का मिलथे ते हा। बस बात करे मन करथे संगवारी मन से, त आ जाथों। वैसे ही मोर वॉच टाइम बहुत ज्यादा, भाई टीके वर्मा बता ना, मतलब मोर वॉच टाइम ह मोला ऐसे नहीं लगे कि बढ़त हे इस टाइप के। काबर जब जाके देखथों ना, कुछ नहीं मिलता, कुछ मिले चाहे मत मिले, अब संगवारी मन से बात करना ऐसे करके यार। हाँ, सही बात है। वॉच टाइम तो मोला लगेच नहीं कि जुड़थे ऐसे करके, काबर उतना घंटा कतना कतना कन व्यू आ रहिथे मोर में। वो, मतलब जो है लाइव वीडियो में बहुत ज्यादा व्यू आ रहिथे ना, एक ठोक में 12,000 गे हे और कई ठोक में मोर, एक ठोक में कुछ कम 6000 गे हे, 5000 कतना हरे है ना, और कई ठोक में मतलब हजार हजार में आत हे व्यू ह, ठीक है, लाइव वीडियो में। लेकिन वॉच टाइम तो काउंटे नहीं होय भाई, मैं YT studio में जाके देखथों ता कुछ नहीं मिलता कहाथे। सही में कुछ नहीं मिला भाई तुलेश वर्मा। बाय बाय सुनील सिंह, बाय। नहीं जुड़ता। हाँ, नहीं जुड़े भाई, मैं देखे हूँ, लेकिन यूट्यूब मन में देखे हूँ कि जुड़थे ऐसे करके, मतलब ना तुरंत नहीं जुड़े, जो वॉच टाइम हेबे ना तुरंत नहीं जुड़े, 2-3 दिन के बाद जुड़थे ऐसे करके। बड़े बड़े यूट्यूबर मन के वीडियो देखथों ना मैं ह यूट्यूब में, तब इसने बताथे। इंस्टाग्राम में बताऊंगा मैसेज में। हाँ, बताबे बिल्कुल, ठीक है। कैसे मिलता है बताओ, कैसे मिलथे? मतलब ना, जो हमर मन के लाइव वीडियो जो वॉच टाइम रथे ना, वो हा तुरंत काउंट नहीं होय ना, जो वॉच टाइम में तुरंत काउंट नहीं होय, 2-3 दिन के बाद काउंट होथे, ऐसे करके बोलथे बड़े यूट्यूबर मन। मोला नहीं पता उतना, वैसने बोलथे, त मैं हाँ होवत होही, थोड़ा बहुत तो होवत होही काउंट ऐसे करके। अउ ते बता रहे ना भाई कि फोन ला ऐसे पकड़ के जो व्लॉग बनाथन वैसे पकड़थन फोन ला, तब काउंट होही ऐसे करके, तब वैसने करके ऐसे पकड़थों ना मैं हाँ फोन ला, तो फिर तो लाइव मोर से बने नहीं बिल्कुल भी। तेकर कारण वॉच टाइम काउंट होवय चाहे मत होय, ऐसे करके फोन ला ऐसने पकड़थों मैं हाँ, ऐसने च रखे रहथों फोन ला। कहाँ के हरस दीदी? हेमलाल, मैं भाई चंपारण से, आप मन कहाँ से हो? इंस्टाग्राम आईडी बताओ सिस्टर। भाई मोर इंस्टा आईडी हरे पायल साहू 2059, वहाँ जाके आप मन ह फॉलो कर लू। नहीं पता रोशन भाई, बताया संगवारी हो आप मन ला, स्कूल में पढ़त रहे त देखे हो। हाव, जानत हो दी, बचपन से देखत आत हो आप मन ला मैं भी, अउ मोला भी आप मन देखत हो बचपन से। अभी बहुत दिन हो गए तो देखेच नहीं हो मैं। हाँ, मैं ज्यादा घर वर से मैं भी नहीं निकलों ज्यादा, लगथे ते भी ज्यादा नहीं निकलस, कुछ कुछ होथे तभे देखथों तोला। Hi, good, hi, hello, good afternoon. अउ बताओ आप मन ह, मुझे भी फॉलो कर लो। हाव, टीके वर्मा व्लॉग्स भाई भी फॉलो कर लू, सब्सक्राइब कर लू। हाव, रुक्मणी साहू, रोशन कौशिक, पायल साहू और क्या, 2059, 2059। लाइव वीडियो में ऐड करने के बाद जब वीडियो को अपलोड करने के बाद कोई यूज़र उसे देखेंगे तब बढ़ते हैं। अच्छा, जो हमर मन के अभी लाइव चलत हे, ठीक है, तो ओकर जो व्यू आहे ते जुड़थे कि नहीं जुड़े? मेरा तो लाइव वीडियो में डॉलर बनता है। सच्ची में लाइव वीडियो डॉलर बनथे तोर कि मजाक करत हस? हाँ, हाँ, 2059 हरे, हाँ। सच्ची में तोर लाइव वीडियो में डॉलर बनथे भाई। टीके वर्मा, चल ठीक है पायल, बाय। हव दी, बाय। अउ कभी लाइव आहूँ ना तब जुड़बे, ठीक है? लाइव वीडियो में बोला जोड़ सकता था उसका। का बोलत हस भाई, समझ में नहीं आत। दुलेश्वर साहू अपन लाइव वीडियो में बोला जोड़ सकता था उसका। अच्छा, ओके, मिलते हैं, कहत हव इंस्टाग्राम में। हव, रुक्मणी साहू, हव, तुलेश वर्मा व्लॉग्स। लेकिन संगवारी, हम बतात हूँ, इंस्टा में ना थोड़ा सा रिप्लाई करे बर, मतलब कमेंट के हर कोई रिप्लाई करथूँ, टेक्स्ट मैसेज में मोला रिप्लाई मैं ज्यादा करों नहीं काकरो, ठीक है। बहुत झन के रिक्वेस्ट पड़े, मैं सही बतात हूँ। तो मैं हा इंस्टाग्राम में काकरो रिप्लाई नहीं करों, काबर पता है संगवारी, कई झन ऐसे रहथे, काकर ऊपर भरोसा करके रिप्लाई करबे तैसे भी लगथे, पता है। काबर संगवारी हो, एक बार मैसेज ला एक्सेप्ट कर लेस ना, तो मैसेज सामने सामने में आथे, तो एकदम ज़्यादा डिस्टर्ब हो जाबे। सही अच्छा इंसान के मैसेज हे तो चल ऐसे करके, लेकिन कई झन मन है ना गलत सलत मैसेज कर देथे, तो मतलब ऐसे रहथे कि काकर मैसेज के रिप्लाई करो, ऐसे करके मैं इनबॉक्स तक मैसेज के ज़्यादा रिप्लाई नहीं करों, काबर जान पहचान के रहा नहीं ना, ओकर मन के करबे नहीं करों मैं। हाँ, एकदम से पहचान के रहथे ना, त ओकर मन के करथों। तो कैसे रिप्लाई करों, इसे टाइप के इंस्टा ला मैं ज़्यादा रिप्लाई करों नहीं ना, इनबॉक्स तक ला भले कमेंट के हर कोई ला एक एक ठो ला रिप्लाई करथों मैं कमेंट के। नहीं बनता है बहन। अच्छा, अभी तो पहचान हो गया क्या? अच्छा, अउ भाई हो, संगवारी हो, जो भी है, आप मन हा अगर आप मन ला कुछ भी ऐसे पूछना है ना, तो काज में इंस्टा से मोला कोई उतना लेना देना रहा नहीं, खास करके मोला वीडियो डाल से मतलब रहथे, आप मन गलत सलत मत समझू। मैं सीधा सीधा बोल देथों आप मन ला, मोला इंस्टा में सिर्फ वीडियो डाले से मतलब रहथे। काकरो चैट भी आ रहे पहचान के भी, अगर मोर भाई मन के भी कुछ वीडियो वगैरह आए रहथे या फिर काकरो भी, तबो मैं है ना 4 दिन 5 दिन, और कभी कभार ऐसे होथे कि एक हफ्ता बाद देखथों, काबर कि मोर चैटिंग वैटिंग से मोला कोई मतलब नहीं रहा, मोला कुछ भी मतलब नहीं रहा मोर चैटिंग वैटिंग से इंस्टा में भाई। बता तो बात करना, चैटिंग करना, ये सब चीज़ से मोला बिल्कुल भी मतलब नहीं लगे, फालतू लगथे मोला इंस्टाग्राम में, ठीक है। मतलब बातचीत करना, चैटिंग वैटिंग करना, और कमेंट के हर कोई एक एक ठोक के रिप्लाई करथों, और का बोलथे, हाँ, वीडियो डाले से मोर मतलब रहथे बस, और मोर वीडियो में जो कमेंट आथे ओकर कमेंट के रिप्लाई करना बस, मोर वही बस करथों मैं, हाँ। और स्टोरी मेंशन कर देथों, काकरो काकरो स्टोरी मेंशन करथे तब मेंशन कर देथों, और स्टोरी लगाथों बस। और चैटिंग वैटिंग से मोर कोई मतलब नहीं रहा, तो कई बार मैं हा बहुत लेट से देखथों काकरो मैसेज ला, और पहचान नहीं रहा, तेकर मन के कैसे रिप्लाई करूँ भाई, आप मन खुद बताओ। जब जेकर से मोर जान पहचान नहीं, ओकर से मैं का बात करूँ, कैसे रिप्लाई करूँ इनबॉक्स में, ओकर कारण से मोर बहुत सारा पड़े हुए है, लेकिन मैं काकरो इनबॉक्स में मैं हा मैसेज के रिप्लाई नहीं करूँ। तो जो भी आप मन ला कमेंट करना, जो भी पूछना है, जो भी बात करना है, ओला आप मन हा बुरा मत मानू, लेकिन कमेंट के जरिए आप मन बोल सकथो। इनबॉक्स में करू त मैं हा मैसेज के रिप्लाई नहीं कर सकूँ। और हाँ, अगर कोई व्लॉग वगैरह बनाथो आप मन हा कोई भी हा, ठीक है, और व्लॉग से रिलेटेड या वीडियो से रिलेटेड बात करू ना, तो ओकर मैं रिप्लाई जरूर से देथों, लेकिन ऐसे वैसे वाला बातचीत करना कभी तब मोर से नहीं हो पाए, बातचीत करे कंझट लगथे मोला, ठीक है। सीधा बोलत हों, गलत समझ आप मन हा। कॉमेडी शूटिंग में काम करोगी सच्ची में? टीके वर्मा व्लॉग्स भाई, मोला बता रहे हूँ, कालिया सर हेबे ना, पूनम, फेंकू पूनम कॉमेडी वीडियो जानथस ना, फेंकू पूनम एकदम छत्तीसगढ़ में सबसे फेमस। तो ओमे जो कालिया सर हावे ना, ओखर से बात होथे मोर, तो वो सर ह मोला बोले रिहिस कि हमर मतलब फेंकू पूनम जो हावे ना, ओखर मन साथ बरसात के बाद एल्बम हेबे त अगर शूट करबे त ऐसे करके मोला बोले रिहिस हवे। तो मैं बोले रहे हूँ, लेकिन मोर घर के मन ह तो अलाउ नहीं करे, नहीं समझे संगवारी, कई घर के मन समझथे, मोर शायद ऐसने चीज ला नहीं समझ पाए है ना। तो कब हरे तोर कॉमेडी वीडियो शूटिंग, कब होही तुहर मन के? नहीं करे भाई वो, लेकिन मैं नहीं कर पाऊँ ना, काबर मोर घर में थोड़ा, मैं तो कर लूँ भाई, एकदम ज्यादा शौकीन हूँ एक्टिंग करे बर, तो माहिर हूँ मैं, मतलब शौक है भाई मोला बहुत ज्यादा एक्टिंग वैक्टिंग करे के। और वैसे कभी तो मोर घर के मन तो मोला ओतका दूर जाय ल देवे नहीं भाई, है ना। तो कहाँ से, गाँव वाँव कुछ रहतिस त कर लेतेंव, अपन गाँव में कुछ रहतिस त, और उतना दूर मैं कहाँ जा सकूँ? नहीं करेगा भाई कहाथे, तो जानथस भाई नहीं करो तेला, है नहीं। चल ठीक है, टाटा। हाँ टाटा भाई। रुपेश सिन्हा, कहाँ से हो? चंपारण से भाई। आप मन कहाँ से हो? होगा ना, गाँव में रहतिस ना कोई चीज है तो फिर मैं कर लेतेंव, लेकिन बाहर बाहर जाय ल पड़ही तो फिर मोर से नहीं हो पाए संगवारी हो, मोर घर में मोला परमिशन नहीं दे है ना। संगवारी हो, नवा संगवारी मन चैनल ला सब्सक्राइब कर लू, जरूर से सपोर्ट करो संगवारी हो, और वीडियो लाइक कर दो आप मन हा। मंगलवार को कहाँ करत हो वैसे शूटिंग ला? मैं बाहर तो जा नहीं सकूँ भाई, खासकर मैं बतात हूँ, मोर दादी के तबीयत खराब है, साल भर होइस, तो ओकरे देख रेख मैं करत हूँ। मैं इच्छा करत हूँ संगवारी, खासकर ओकरे नाम से मोर दादी के तबीयत खराब है, कुछ नहीं कर सके, बैठे बस रथे, मतलब चल फिर नहीं सके ना, तो ओखर कारण से पूरा मोर घर से बाहर जाए नहीं दे, कभी कभार बस अचानक से चल देथों, थोड़ा बहुत ठीक रहेगा। और मोर दादी के तबीयत खराब है, ओकरे नाम से मैं घर से निकल नहीं सकूँ। अगर कहीं जाऊँ भी गाँव में तो एक आध दू घंटा बर जाऊँ, जब कोई घर में रहिथे ओला छोड़ के कभी ना त मैं कहूँ जाच नहीं सकूँ, मोला समझ में नहीं आय, कहीं घूमे फिरे के मोला मौका च नहीं मिले संगवारी, जब घर च में रहथों एकदम ज्यादा। तो वैसने में तुम आओगे नहीं। हाँ, सही बात है, वैसे में तो मैं आगे नहीं बढ़ पावँव तेला, अच्छा से पता है मोला, लेकिन मोर घर के मन ऐसे कई बार रथे ना कि खुद तो कोई चीज ला कर सकथस, लेकिन घर के मन के सपोर्ट के बगैर तो कुछ कर नहीं पास, जैसे टाइप के। तो भाई मैं बतात हूँ, मोर दादी के तबीयत खराब है, तेकर सेती मोर पापा मोर कहीं भी आ जा नहीं, तो कभी कभार एकदम ज्यादा बुरा भी लगथे मोला कि ओकर कारण से मैं कहीं भी आ जा नहीं सकूँ, ऐसे करके। फिर सोचथों चल खैर, ऐसे भी बहुत जल्द होगा ना। अच्छा, तो संगवारी बस वही कारण है, वही रीजन है मोर दादी, ओकर कारण से मैं कहीं आ जा नहीं पाऊँ। तो कभी कभार एकदम रोना भी आ जाथे, बहुत ज्यादा गुस्सा भी लग जाथे, लेकिन खैर का कर सकथों, अब कुछ नहीं कर सकूँ। मोर फिल्म में काम करबे का? सबसे मिलना पड़ता है, सबके साथ घूमना पड़ता है। कहे, हाँ, सही बात है, वो तो मैं भी मानता, सही बात है भाई। लेकिन बतात ना, अब मोर घर में मोर पापा ओकरे कारण से परमिशन नहीं, तो मैं संगवारी अगर 1 घंटा भर भी कहूँ जाऊँ, कहूँचो जाऊँ ना, घर के बाहर मंदिर वंदिर भी जाता ना, तो मोर दादी ल बता के जात हों कि हाँ, मैं ह मंदिर जात हवों, अतना देर में आ जाहूँ, ऐसे कहिके। तो ओकरेच कारण से मैं ह कहीं नहीं जा पाऊँ, कुछ नहीं कर पाऊँ, बस घरेच में घुसे रहो, घरेच में है, जो भी करना है करो, ऐसे रहते। ओकरेच कारण मैं कहीं नहीं जा पाऊँ, मोर दादी के कारण, ओकर तबीयत खराब है। मोर कहानी अलग है संगवारी हो, रियल कहानी बताहूँ ना। खैर छोड़ो। रूप लग रहा है, लाभ है, वह बता, धारा लगाई ला। का बोलत हो टीकाराम साहू, समझ में नहीं आ भाई। नवा संगवारी मन चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दो और वीडियो लाइक कर दो। संगवारी, आप मन खुद मोर चैनल के वीडियो में देखथो, मैं ज्यादा कहीं घूमे फिरे जाबे नहीं करूँ, मैं घरीच में रहथों ना, तो यही कारण है, मोर दादी के कारण, ओकर तबीयत खराब है, ओकर कारण से मैं कहीं आ जा नहीं सकूँ। पता नहीं इसने मोर समझ में नहीं आय, मोर घरेच के मोर समझ में नहीं आय, का करूँ, तो ऐसे टाइप के लगथे एको बार। तो वही कारण से नहीं कर पाऊँ मैं कुछ भी। कभी कभार बहुत गुस्सा भी आथे संगवारी हो, बहुत चीज करे के मन है मोर, बहुत चीज करे के शौक है, लेकिन खुद का जो चीज करना चाहत हस वो बात अलग है, लेकिन घर के मन के भी सपोर्ट रहना बहुत ज्यादा जरूरी है बे, काबर कि घर के मन ह जब दिही सपोर्ट करही तब तो कुछ चीज ला करबे। और कई बार ऐसे रहिथे, खुद वो चीज ला करना चाहत हस, आगे बढ़ना चाहत हूँ, लेकिन भाई के छोड़, दूसरा बात करथन संगवारी। तोर फेवरेट सीजी मूवी कौन से हे जो हमेशा देखना पसंद करबे? वैसे तो फेवरेट नहीं बता सकों, मोला सीजी मूवी बहुत सारा पसंद है, मतलब अच्छा ही लगथे सीजी मूवी मन ह, सब अच्छा लगथे सीजी मूवी मन ह। चल ठीक है, नवा संगवारी मन ह जुड़े ते मन सब्सक्राइब जरूर से कर दो, वीडियो लाइक कर दो। कालिया सर भी बोले कि संगवारी हो, मोला काम करके का ऐसे करके, हाँ वैसे करके बोले रहे मैं, हाँ। तो वही कारण से बस थोड़ा सा मोर सब्सक्राइबर बढ़ जाए ना अच्छा से, बस आप मन के सपोर्ट रही ना, अच्छा सब्सक्राइबर बढ़त रही तो मोर पापा मैं समझा जाता हूँ कि पापा ऐसे ऐसे हरे तो मैं हाँ करना चाहता हूँ ऐसे करके। हाँ, बारिश हो रहा है क्या? ज़्यादा लाइव वीडियो मत आए कर, क्योंकि तुम्हारा लॉन्ग वीडियो नहीं बढ़ेगा। अच्छा, हाँ, वो अब हफ्ता में 3 दिन आ जाहूँ लाइव संगवारी हो, है ना? तो भाई मोला इतना ज़्यादा नॉलेज नहीं है, लेकिन जितना ऐसे कुछ होथे का, मतलब ज़्यादा लाइव आबे त लॉन्ग वीडियो जो रथे, व्लॉग वीडियो, वो नहीं बढ़े। हाँ, बारिश होवत हे सभी बंधु संगवारी हो। रणवीर सिंह, हाय हेलो, का करत हो आप मन? हाँ, सब बढ़िया। ते तो ज़्यादा लाइव ही नहीं आत ना शायद। ले ना, कुछ बता ना भाई, व्यू ही नहीं आय मोर वीडियो मन में। एकदम पहली एकदम अच्छा व्यू आय, मतलब सब्सक्राइबर बहुत कम रहा है और व्यू एकदम अच्छा खासा आ जाए। पहले वीडियो मन है ना, अच्छा व्यू आय, लॉन्ग वीडियो मन है, व्लॉग वीडियो मन है, और थंबनेल भी उतना खास नहीं रहा फिर भी से, लेकिन अभी के वीडियो मन में मोर व्यू ही नहीं आय। अउ बताओ, आप मन संगवारी कौन कौन जुड़े हो, नवा संगवारी मन जल्दी से। त संगवारी हो, लाइव वीडियो ल अतकी दूरिहा रखथन, बंद करत हो मैं ह, ठीक है। तो जिन मन हा चैनल ला सब्सक्राइब नहीं करे, ते मन जरूर से चैनल ला सब्सक्राइब कर दू, वीडियो लाइक कर दू। हाँ, बहुत कुछ है बहन। हाँ, तो चैनल में नवा संगवारी मन जुड़े तो चैनल ला सब्सक्राइब और वीडियो लाइक कर दू संगवारी हो। मिलथन नया लाइव वीडियो के साथ, और व्लॉग वीडियो ला आप मन देखो, सपोर्ट बनाए रखो संगवारी हो, ठीक है। बताने का, अच्छा, इंस्टा में बतावे भाई, ठीक है। अरे अरे, लगे रहो, एक दिन आगे बढ़ोगे। हाँ, thank you so much, बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, सब झन, हाँ, वीडियो का बोलत हे भाई टीके वर्मा, सब झन वीडियो लाइक कर दू, नवा संगवारी मन चैनल में जुड़े हो तो चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दू। तो मिलथन नया वीडियो के साथ, टाटा बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दू संगवारी हो आप मन ह, ठीक है।